मुतरानी कोने सदाई यार यारी सीनो परून करे छड़ींदो से हथियार मुझे हवाले कर खानो ॾिसी छा थो मां चवां थो हथियार मुझे हवाले कर अज मूं मां का ब्राह्मण जी उमेद न रखजांइ हथियार मुझे हवाले कर खानो चवाए तो हलाए गोली जे तू समझी तो मां तुझो ॾोही आहियां तो गोली हला जे तू समझी तो न तो मां नपन जो कातिल आहियां तो हलाए गोली जे तू समझी तो मां मिटल कान जो कातिल आहियां तो हलाए गोली गोली तो मां तोखे ज़रूर हणंदुसि पर मां एतिरो तो वांगुर वयल नया खानू जो तो के पंजी बेगुनाही साबित करण जो मौको न दिया बुधा ते छा तो बुधाण चाही एक गाल कने खोले बगी छड़े अचर जे मानू के कानू जी जबान ते एतबार ना है उन मानू अग्या बेगुनाही जो सबूत पेश कर वडे वडी बेवकूफी हुंदी इसी छा तू हला गोली तोके मुझो खून बख्शा तूड़े मुखे छा पंहिंजो खून बख्श कंदे तुझे तरफ मुझा टे खून आहिनि जेकॾहिं तुंहिंजी बूटी बूटी करे कपिया तब मुझो हिसाब बराबर कोन थींदो कोई ॾिसी छा थो अरे हला हिन गोली ॿुधाए पहिरीं गोली किथे हलंदी टंग में बाह में या सीने में अजर खानू एतिरो कायर न आहे जो मौत खे ॾिसी मूं फेरे वञे हला गोली मुंहिंजो सीनो तो अॻियां हाज़ुर आहे जे तूं सम्झी थो न त मां नबल जो कातिल आहियां त मुंहिंजो सीनो परोड़ करे छॾ मां तुंहिंजे अॻियां आङुर बि सिधी न कंदुसि त पोइ भर कलमो ऐं खण हथ रब तरफ़ त तोखे तुंहिंजा गुनाह माफ़ करे चओ खानू चओ त इन्ना लिल्लाहि व इन्ना इलैहि राजिऊन इन्ना लिल्लाहि व इन्ना इलैहि राजिऊन पायदो दई है जो बंदूक करने अज तो के तुंजी जिंदगी इन नंढड़े जे करे खैरात में थो दिया पर यो याद रख जाए अज खां पोइ मुंह में का ब्राह्म जी उमेद न रख जाए नई वरी एड़ो मौको दी जाए